दादा चंद्रलाल जो नालो खणूं था छो जो असां ॾिठो कि केॾे सिद्ध वारा आहिनि और पंहिंजे सतगुरु जे प्रति सची श्रद्धा और उन्होंने असांखे एग्जाम्पल भी ॾिना त हिन झांसी शहर में ही अहिड़ा बंदा भी आहिनि जेके कुछ भी न हुया पर साईं जी नज़र थी विया निहाल थी विया अॼु जी आहिनि तेरे चलते बनी मेरी पहचान साईं दे तेरे चलते बनी मेरी पहचान साईं दे तेरे चलते अगर ऐसा ना बदल थोड़ा सा रिदम कम हो जाएगा थोड़ा सा रिदम समझ में भी आया उनको अखर में ध्यान देना तेरे चलते साईं कितना चवन साता चवन तेरे चलते बनी मेरी पहचान साईं दे तेरे चलते बनी मेरी पहचान साईं दे वरना गली गली में घूमते हो वरना गली गली में घूमते अनजान क्या कर अब उठेगा तेरी राहों में जो मेरा हर कदम साथी लोग साईं जी तरफ हलणो आहे लेवा हुन पासे लॻाइणी आहे कंहिं पासे सतगुरु के पासे अब उठेगा तेरी राहों में जो मेरा हर कदम तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खत्म हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म हे गीत लिखियो हिकु हिकु अखर हिन जो सम्झण लाइ और इहा ॻाल्हि असां सभिनी जे मथां डिपेंड थी करे हे अंतरो असां सभु पंहिंजे मथां एक्सेप्ट करे सघूं था छो जो असां सभु व्यवसायी आहियूं असां सभु धंधे वारा माण्हू आहियूं अगरि कपिड़े वारो आहे जीअं असांजो मनीष वेठो कोई माता भेण वेंदसि भाई हीअ ड्रेस मूंखे पसंदि आहे त उहो कसम बि खाई वठंदो कि न भाई मुंहिंजी त हीअ ख़रीद ई जेकी आहे 900 रुपए जी अमड़ मां छा ॿुधायां तोखे व्यवसायी आहे सुभाणे जी ॻाल्हि आहे अगरि असां ईअं न कंदासीं त असां पंहिंजे ॿारनि खे छा खाराईंदासीं बिल्कुलु बराबरि आहे त हिन अंतरे में जेको आहे उहो तव्हां सभिनी जी ॻाल्हि असांजी ॻाल्हि साम्हूं थी अचे छा जाने अनजाने में काम कुछ ऐसा हो गया जाने अनजाने में काम कुछ ऐसा हो गया ओ जाने अनजाने में काम कुछ ऐसा हो गया जाने अनजाने में काम कुछ ऐसा हो गया मेरी जिंदगी का मालिक हो मेरी जिंदगी का मालिक ये पैसा हो गया वरना इतने भी बुरे ना थे अपने करम वरना इतने भी बुरे ना थे अपने करम तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खत्म हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म आखिरी अंदर जेके साईं पार लगाया हुआ उहे इन लाइन के करीबी तो समझंदा कैसे भूलूं करी जो तूने मेहरबानियाँ कैसे भूलूं करी जो तूने मेहरबानियाँ बगैर रिदम जे सॼी संगत हीअ लाइन असां सां गॾु चवाए जंहिंखे जेके दिलि सां अखर लॻंदा हुजनि कैसे भूलूं करी जो तूने मेहरबानियाँ कैसे भूलूं करी जो तूने मेहरबानियाँ इस अनजाने के वास्ते हो इस अनजाने के वास्ते क्या क्या नहीं किया
नंदलाल जी हाँ अखर ॿुधो इस अनजाने के वास्ते क्या क्या नहीं किया हाणे मां पंहिंजो नालो खणंदुमि तव्हांखे पंहिंजो नालो खणणो आहे बसंत गाएगा गुण तेरे जब तक दम में है दम रूप गाएगा गुण जब तक है दम में दम बसंत गाएगा गुण तेरे जब तक दम में है दम तेरे नाम से शुरू तेरे नाम पे हाणे एकदम खा गॾु ताड़ियो न करे क्या बात हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म तेरे नाम से शुरू तेरे नाम पे कसम हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म अगर असांजी तबियत ख़राब हूंदी आहे अस्पताल में अगर कंहिं हिकु दफ़ो असांखे हिकिड़ी खून जी बॉटल ॾिनी सिर्फ़ु हिकु बॉटल खून जी कोई अनजान माण्हू अची करे ॾेई वियो असांखे ख़बर कान्हे त जंहिं महिल असांजो एक्सीडेंट थियो मूंखे घणी ब्लड जी ज़रूरत हुई पर हिकिड़ी बॉटल अची करे कोई अनजान माण्हू ॾेई वियो उनखे असां ॾिसंदासीं महीनो यादि करा महीनो यादि करा साल यादि कंदा 5 साल यादि कंदा 10 साल तव्हां उमिरि जेसि ताईं ज़िंदगी आहे भई उन हिकिड़ी बोतल जे करे मुंहिंजी जान बची आहे हिकिड़ी बोतल जे करे हिकिड़ी बोतल जे करे उनखे न विसारे सघंदासीं पर जीअं असांजी रग रग में खून विधो उनखे छो था विसारिजो हेॾा सुहिणा अखर सभई गॾु चवंदासीं आनंद ईंदो छा चवणो आहे हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म हाथ जोड़ कर मांगता हूँ ऐसा हो जन्म तेरे नाम